कि अक्षराउरी काजल में रगड़ा भइल बा कि असोहलिए में खेसारी खाती झगड़ा भइल बा कि निरहुआ त भैया घूमस लेके अम्रपाली के पवन भाई खुश बाड़े डिम्पल साली से। और नमस्कार, अभी आप देख रहे हैं जोश भारत और हमारे बीच भोजपुरी के काफ़ी प्रसिद्ध कलाकार विजेंद्र सिंह जी है। तो आप एक शो लॉन्च कर रहे हो, शो में क्या कुछ देखने को मिलेगा नया? देख, गोलगप्पा इंटरटेनमेंट से ही गोलगप्पा एगो जा रहल बावे। ई थोड़ा सा कपिल शर्मा शो जो इससे देखत तानी वही समतल ई जा रहल बा, लेकिन थोड़ा सा अलग बा। एमे आनंद मोहन पांडे मामा हमार काम करतनी, अक्षरा सिंह जी बानी, हम बानी, पंकज तिवारी, पंकज सोनी जी की डायरेक्शन में बानी, तो और विनय तिवारी जी में बानी। तो और लोग देखी हंसी, भोजपुरी में जे भी अच्छा लेके आवे ओकरा के थोड़ा सा सपोर्ट करी लोगी। भोजपुरी में आप बोले अच्छा ला रहे हैं कंटेंट, लेकिन आपका जो मेन किरदार है अक्षरा सिंह वही एब्सेंट है आज, क्या कहेंगे? और ये विषय में तो प्रोड्यूसर जानता रहे, हम कलाकार हैं भाई, हमरा के बोलावल हम आइल बनी, और विषय में हम का जान सकते नहीं। ये तो चलिए, भोजपुरी के माध्यम से लगातार आप देश विदेश में जा रहे हैं और विदेश में जाकर काफ़ी सारा आपका रील्स वायरल हुआ जिसमें आप गमछा रखे हुए थे पूरा, तो क्या कुछ वहाँ हुआ था बताइए? देखिए, हमने के भोजपुरी में का होला, हम भोजपुरी माटी के हई, गांव के हई, हमारे सब चीज़ भोजपुरी के कर्जदार बा। आ हम जो जैसे हई वैसे ही रहे के चाहे नहीं, हम कोनो यहाँ दिखावा ना करे के चाहे नहीं, हमारा जौन मन करला पहने नहीं। लेकिन लंदन में जब गमछी और लुंगी पहननी तो पब्लिक थोड़ा दिल से जुड़ गई हमरा से कि पहला ही कलाकार बा जौन लंदन जाके उसन उतना वहाँ करेजा चाहिए पहने खातिर, हर चीज़ करे खातिर वो करेजा चाहिए। भोजपुरी में बोले खातिर काहे तो लोग इम्प्रेस करे खातिर अगर ये अंग्रेजी में बोला, हम तो भोजपुरी में अंग्रेजन के पटावत रहनी तो ये करेजा के बात बावे। तो ये सब कोई नहीं, लेकिन भोजपुरी आगे बढ़ो, हमनी के भाषा पहनावा आगे बढ़ो। ई हवे जैसे साउथ के जितने एक्टर हुवन वो कहीं भी जाइए, 5 स्टार होटल में भी जाइए तो अपन लुंगी में ही जाले। हम चाहें कि हम थोड़ा सा बाहर जहाँ रही, जहाँ भोजपुरिया लोग नहीं खे, वो जी भोजपुरी के मिट्टी के सुगंध लेके जाएँ। चलिए, बहुत बढ़िया। लेकिन भोजपुरी में आप लगातार काम कर रहे हैं और आपका काफ़ी सारा गीत संगीत भी वायरल होता है, तो 2 लाइन चाहेंगे हमारे दर्शकों को आप सुना रहे हैं? होली भी आ रहा है। हाँ, अभी होली आवता, तो होली पे एगो मरे मजाक में गाना गोले बनी, आकांक्षा म्यूजिक से रिलीज हुई। अब एक पहले पता चले कि हमारा रिलीज से पहले लोग मार दिलक, तो हम नहीं जानत। गाना ऐसे बा कि अक्षराउरी काजल में रगड़ा भइल बा कि असोहलिए में खेसारी खाती झगड़ा भइल बा। आगे का होता अंतरा कि निरहुआ त भैया घूमस लेके अम्रपाली के पवन भाई खुश बाड़े डिम्पल साली से। तो ये सब हंसी मजाक वाला एगो गाना गौले बनी जो आकांक्षा म्यूजिक पर देखे के मिली, फेसबुक और यूट्यूब पर देखी लोगिन, हंसी लोगिन। चलिए, अंत में क्या संदेश देना चाहेंगे? आज आपका शो भी लॉन्च हुआ है और आगे भी आप प्रोजेक्ट क्या क्या देखने को? देखिए, भोजपुरी हमनी के बहुत आगे जा रहल बा। आज बिहार से होते हुए लंदन तक, लंदन से पूरा विश्व में हमनी के फैल रहल बा। हमनी के भोजपुरी आज 1,000 मिलियन गाना क्रॉस करके बिलियन में चल गई बा एकर व्यू। और ये भोजपुरी खातिर उत्थान वाला अभी समय चल रहल बावे। अच्छा जे गायक के हम होके चाहे केहू, जे कलाकार के अच्छा गाना होके, अच्छा कॉमेडी होके, अच्छा फिल्म होके, ओकरा के सपोर्ट करी, खराब के नेगलेक्ट करी, रिपोर्ट मारी, अनलाइक करी, हटाई, अपने मने भोजपुरी और आगे जाई।